बाय बाय। No, no, no. जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के एक ठी नवा वीडियो लेकर फिर से आ गए हूँ। त वीडियो हा भारी ज्यादा मजेदार होए वाला है संगी संगवारी, त वीडियो में आखिर तक बने रहो। अउ आज के वीडियो में संगी हो, आप मन एक से एक नमूना मन ला देखे वाला हो, अउ ये सब नमूना मन ला लेना के देना पड़ गिस। अउ आप मन तो सुने हो संगी संगवारी हो कि जो ह जैसे करथे वैसी भरथे। त चला संगी हो, आज आप मन यही सब लोग मन करा भेंट कर लो। त चला संगी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलों ये हंसी के दुनिया में। अउ जो जैसा करथे उसने भरथे। अउ सच में ये बात ला देखना हवे त चला ये वीडियो ला देख लो। अब ये वाला वीडियो में देखा संगी हो, यहाँ पर पापा के परी मन इंस्टाग्राम में रील बनाए बर पूरा के पूरा बस ला रोक दे हवे। कम से कम यहाँ पर एमन के दो दांत ह तो पक्काच में टूटे होही। अउ ये इंस्टाग्राम में रील बनाए के चक्कर में ये मम्मी के मगरमच्छ भी कहाँ पीछे रहे वाला हवे, यहू मन ला आप मन ये वीडियो में देख लो। अउ ये मन भी ये वीडियो में यही करे के कोशिश ला करत हवे। चलो, वन, टू, थ्री, भागो, दौड़ो। अउ ये मगरमच्छ मन तो बोदाक से गिर जाथे। अभी तो संगी हो, टार्चर ला मैं शुरू करे हवं। अब ये वाला वीडियो में देखा, ये वीडियो में एक ठी बहिनी हा देखा, ये कुकुर मन ला भगाए के कोशिश ला करत हवे, अउ एमन ला लात में भगाए बर मारत हवे। ए हा तो बिल्कुल लेकिन गलत बात हवे। अब कुकुर ला तो एकर आ जाथे गुस्सा, फिर देखा काय होथे। निकल यहाँ से, निकल। अभी बताता है भाई, अभी बताता है, अभी बताता है। ले, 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 अउ, अउ उठाबे। अब ये वीडियो ला देख लो। ये वीडियो में गांव वाला मन एक ठी बहुत बड़े वाला अजगर ला धरे बर अजगर पकड़ैया ला बुलाथे, जे हा रेस्क्यू के काम ला करथे। अउ ये हा तो बहुत अच्छा बात हावे, लेकिन यहाँ पर देखा संगी हो, ये अजगर ला जंगल में छोड़े के बजाय एमन तो यहाँ पर फोटो खींचे के शुरू कर डारे हावे। अब यहाँ पर देख लेवा संगी हो, ये जो गुलाबी कुर्ता ला पहिने हावे, एला बहुत जल्दी लव डोज मिले वाला हावे। अउ फोटो खिंचाबे, ले खिंचा, मिल गिस ना लव डोज, आ गिस स्वाद। अब एक ठी बात ला मैं आप मन ला बता दूं, वाणी ऐसी बोलिए कि जमकर झगड़ा होए, लेकिन संगी हो, ओकर से झन लगिहा जो तुमन से तगड़ा होए। यकीन नहीं होथे त चला एला देख लो। और ये वाला वीडियो में देखा संगी हो, यहाँ पर ये भाई साहब हा नदी के पानी ला गंदा करत हावे। हिलदा दरिया बह ही गया। अरे भैया, तू क्या देख लियो? मिल गिस सजा, पानी गंदा करे के, आ गिस स्वाद, हो गिस ना इंसाफ। अब ये वाला वीडियो ला देख लेवा। यहाँ पर ये मोटूमल भाई साहब के बीवी हा आराम से सोत रही, लेकिन ओला सोत देख ये मोटूमल ला चैन कहाँ हावे, ओहा ये अपन बीवी ला छेड़ दिस। त देखा ओकर बाद एकर संग में काय करम हो गिस। बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब। अउ जगाबे ले, आगू से ऐसी गलती मोटूमल झन करबे भाई। बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। अब ये वाला वीडियो ला देख लेवा संगी हो, यहाँ पर ये कुकुर भाई साहब ला समझ में आगे हावे कि ऐसी गलती कभी नहीं करना चाहिए। भैया, मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं भैया। अब ये वाला वीडियो में देखा संगी हो, यहाँ पर ये पतलुद्दीन नीली चड्डी वाला जो टूरा हावे, वो लाल चड्डी वाला ला मारे बर आत हावे और ये बाल्टी का पानी ला ओकर ऊपर फेंके बर आए रहिस, त देखा फिर आगू का हो जाथे। चलो, वन, टू, थ्री, भागो, दौड़ो, भाग, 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 भाग। हे नीली चड्डी वाला तो बोदाक ले गिर गिस। कइसे दाऊ, मजा आइस? देखा संगी हो, पड़ गिस ना लेना के देना। अब ये वाला वीडियो में देखा, यहाँ पर ये मोटू भाई साहब हा आराम से सुतत रहिस, लेकिन ओकर तीर में खड़े हुए ओकर भाई ला चैन कहाँ हावे। और ये भाई साहब हा अतना शैतान हावे कि ओकर ऊपर बाल्टी ले पानी ला गिरात हावे। देखा फिर ओकर बाद का हो जाथे। बहती हवा सा था वो। अब देखा त संगी, कइसे इंसाफ हा तुरंत होत हावे, यानी लेना के देना पड़ जात हावे। अब ये वाला वीडियो में देखा संगी हो कि इंसाफ हा कइसे तुरंत होत हावे। अब यहाँ पर ये करिया बिल्ली हा सफेद बिल्ली ला देखा कइसे छेड़त हावे। अंजलि, अरे अंजलि। बेशरम, बेहया, शर्म नहीं आती तुझे? तेरे घर में माँ बहन नहीं है? एक शरीफ लड़की को छेड़ता है। अब यहाँ पर देखा त संगी हो, ये जो करिया टाइप से बिलाई हावे, ओकर सिट्टी पिट्टी हा तो बिल्कुल गुम हो गे हावे। मजा आइस तोला, मिल गिस स्वाद, छेड़त रहे ना सफेद बिल्ली ला। अब आगू से इसने झन करबे। अब ये वाला वीडियो ला देख लेवा संगी हो, यहाँ पर एक ठी बेवड़ा हा, यानी कि दरुहा हा, देखा सुपरमार्केट में पहुंच गिस और चुपचाप शराब के बोतल ला अपन चड्डी में चुरा के छिपात रहिस। तो देखा फिर ओकर संग काय कांड हो गिस। कइसे दाऊ, चुराए के मजा मिलिस कि नहीं? जरा मोर संगी संगवारी मन ला तो बता दे। अरे बड़े दाऊ, कोई यहाँ पर शांति से खड़े हवे, तोला पीछू कति ले तेहा चप्पल काय बर मारत हवे? अब एला तोला पीछू कति ले चप्पल मारना कतना भारी पड़ही, भुगत अब तेहा। कइसे दाऊ, मिल गिस स्वाद, अउ मारबे पीछू कति ले चप्पल ला तेहा? लेवा संगी हो, एला देखे के बाद तो मैं एक ठी बात कहा कि जैसी करनी वैसी भरनी। अब ये वाला वीडियो में देखा संगी हो, यहाँ पर ये भाई साहब हा पेड़ ला काटत हवे। अब पेड़ काटना बिल्कुल गलत बात हवे, एला कोन बताही? त चला, पेड़ काटना एला कतना भारी पड़ गिस, आप मन खुद देख लो संगी हो। अब यहाँ पर ये वाला वीडियो ला देखा, यहाँ पर ये आदमी हा बेवजह ये बेचारा कुकुर ला लात मारे बर देखा कइसे आगे हवे। लेवा संगी हो, ये ह तो चल दे हवे 12 के भाव में। अउ मारबे कुकुर ला। अब ये वाला वीडियो ला देखा संगी हो, यहाँ पर कुछ पंटर मन बेकरी से केक ला चुरा कर जन्मदिन मनाए बर देखा जंगल में आए हवे, लेकिन ये मन एक ठी बात ला भूल गए हवे कि चोरी के माल हा कभू नहीं फले दाऊ हो। Surprise, motherfucker! देखा दाऊ हो, चोरी के माल हा कभू नहीं फले। आगिस ना मजा तुमन ला? अच्छा। अब ये वाला वीडियो ला देखा, यहाँ पर बेचारा मधुमक्खी मन बड़ी मुश्किल से अपन घर ला बनाए रथे और यहाँ पर ये दाऊ हा बेवजह छत्ता ला तोड़ दे हावे, त ओकर फल तो एला मिलही। और देखा एकर संग का होगिस दाऊ संग। खत्म, बाय बाय, टाटा। कइसे दाऊ, खिड़की ह टूटिस का? अब यहाँ पर देखा, यहाँ पर ये भाई साहब हा बेवजह ये बोतल के केन ला तोड़त हावे, तो ओकर सजा तो एला पक्का मिलही। डायरेक्ट बाबू, तेरा तो गेम बजा। कइसे दाऊ, मजा आइस, मिल गिस स्वाद, अउ तोड़बे? अब ये वाला वीडियो ला देख लेवा संगी हो। ये वीडियो में ये जो बाइक में एक ठे टूरा हा दिखाई देत हावे, यहाँ पर ये आंटी के पर्स ला देखा चुराए बर आए हावे, अउ ये चुराए के चक्कर में एकर संग का लेना के देना पड़थे, आप मन खुद देख लो। कइसे दाऊ, मिल गिस स्वाद, अउ चुराबे? अब ये वाला वीडियो में देखा संगी हो, इहाँ पर जो ये बंदा हवे, इहाँ मछली ला धर के देखा कइसे तड़पा तड़पा के मारे के कोशिश ला करत हवे, लेकिन ये मारे के चक्कर में देखा एकर संग काय हो जाथे। अरे, अरे, ये भाई साहब के तो अखरोट ह लागत हे, टूट गे हवे। कइसे अब मछली ला पकड़बे अउ बिचारा ला तड़पाबे? अब देखा संगी हो, ये वीडियो में तो मछली हा अखरोट ला तोड़ दे हवे। त आप मन अगर चाहू संगी हो, त हमर सब्सक्राइब बटन ला भी इसने तोड़ दो। त संगी हो, आज के वीडियो में बस अतना ही। मैं आशा करत हों संगी संगवारी हो कि ये वीडियो हा आप मन ला भारी ज्यादा पसंद आए होही। अगर ये वीडियो हा पसंद आए हे संगी हो, त चला अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लो, काबर कि एकर बाद संगी संगवारी हो एक से एक बवाल वीडियो मैं आप मन बर लेकर आए वाला हवों। अउ आप मन से एक निवेदन हवे कि आप मन छत्तीसगढ़ से कोन कोन से कोना से वीडियो ला देखत हव, कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगी संगवारी हो। त चला संगी हो, मिलथन जल्दी एक ठी अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।